ನಮಸ್ಕಾರ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳೇ. 2019 ಮತ್ತು 20ನೇ ಸಾಲಿನ SSLC ಪರೀಕ್ಷೆಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತೆ ತೃತೀಯ ಭಾಷೆ ಹಿಂದಿ ವಿಷಯದ ಗಿಲ್ಲು ಪಾಠದಿಂದ ಸಂಭವನೀಯ 2, 3 ಮತ್ತು 4 ಅಂಕದ ಪ್ರಶ್ನೆಗಳ ಬಗ್ಗೆ ಇವತ್ತಿನ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾನು ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ಚರ್ಚಿಸುತ್ತೇನೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈ ವಿಡಿಯೋವನ್ನು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ವೀಕ್ಷಿಸಿ. ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳೇ, ಗಿಲ್ಲು ಪಾಠದ ಮೇಲೆ 4 ರಿಂದ 6 ಅಂಕಗಳಿಗೆ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನು ಕೇಳಬಹುದು. ಅವು 2 ಅಂಕದ ಪ್ರಶ್ನೆ ಮತ್ತು 3 ಅಂಕದ ಪ್ರಶ್ನೆ ಇರಬಹುದು, ಅಥವಾ 3 ಅಂಕದ ಪ್ರಶ್ನೆ 4 ಅಂಕದ ಪ್ರಶ್ನೆ ಇರಬಹುದು. ಈಗ ಮೊದಲಿಗೆ 2 ಅಂಕದ ಪ್ರಶ್ನೆಗಳ ಬಗ್ಗೆ ನೋಡೋಣ. ಮೊದಲನೇ ಪ್ರಶ್ನೆ, ಲೇಖಿಕಾ ನೆ ಗಿಲ್ಲು ಕೆ ಪ್ರಾನ್ ಕೈಸೆ ಬಚಾಯೆ. ಇದೇ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ಮತ್ತೊಂದು ರೀತಿಯಿಂದಲೂ ಅವರು ಕೇಳಬಹುದು. ಮಹಾದೇವಿ ವರ್ಮಾಜಿ ಗಿಲ್ಲು ಕಿ ಜಾನ್ ಕೈಸೆ ಬಚಾಯಿ, ಅಥವಾ ಮಹಾದೇವಿ ಜಿ ನೆ ಗಿಲಹರಿ ಕಿ ಜಾನ್ ಕೈಸೆ ಬಚಾಯಿ. ನಿಮ್ಮ ಉತ್ತರ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಇರಬೇಕು. लेखिका ने घायल गिलहरी के बच्चे को हौले से उठाकर अपने कमरे में लाई. रुई से रक्त पोंछकर घावों पर पेंसिलिन का मरहम लगाया. कई घंटे के उपचार के बाद उसके मुंह में एक बूंद पानी टपकाया गया. इस तरह उन्होंने गिलहरी के प्राण बचाए. इन्हों ಎರಡನೇ ಪ್ರಶ್ನೆ, लेखिका का ध्यान आकर्षित करने के लिए गिल्लू क्या करता था, अथवा लेखिका का ध्यान आकर्षित करने के लिए गिल्लू ने कौन सा उपाय खोज निकाला. ನಿಮ್ಮ ಉತ್ತರ ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಇರಬೇಕು. लेखिका का ध्यान आकर्षित करने के लिए गिल्लू उनके पैर तक आकर सर से पर्दे पर चढ़ जाता और फिर उसी तेजी से उतरता. उसका यह दौड़ने का क्रम तब तक चलता जब तक लेखिका उसे पकड़ने के लिए नहीं उठती. ಇನ್ನು ಮೂರನೇ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಕಡೆ ಬಂದಾಗ, वर्माजी को चौंकाने के लिए गिल्लू कहां कहां छिप जाता था, अथवा गिल्लू महादेवी वर्माजी को कैसे चौंकाता था, अथवा लेखिका को चौंकाने के लिए गिल्लू क्या क्या करता था ಎನ್ನುವ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ನಿಮ್ಮ ಉತ್ತರ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಇರಬೇಕು. गिल्लू लेखिका को चौंकाने के लिए कभी फूलदान के फूलों में, कभी पर्दे की चुन्नट में और कभी सोनजूही की पत्तियों में छिप जाता था. ಇನ್ನು ನಾಲ್ಕನೇ ಪ್ರಶ್ನೆಯ ಕಡೆ ಬಂದಾಗ, लेखिका की गैर हाजिरी में गिल्लू ने दिन कैसे बिताए, अथवा लेखिका के गैर हाजिरी में गिल्लू ने दिन कैसे बिताए स्पष्ट कीजिए. उत्तर, लेखिका के गैर हाजिरी में गिल्लू उदास रहता था. जब लेखिका के कमरे का दरवाजा खोला जाता तब गिल्लू अपने झूले से उतरकर दौड़ता और फिर किसी दूसरे को देखकर तेजी से अपने घोंसले में जा बैठता. उन दिनों गिल्लू अपना प्रिय खाद्य काजू भी कम खाता. 2 ಅಂಕದ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ನೀವು ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಉತ್ತರವನ್ನ ಬರೆದಿದ್ದೇ ಆದಲ್ಲಿ ಇವುಗಳಿಗೆ ನಿರ್ಧಾರಿತಗೊಂಡಿರುವ ಅಂಕಗಳನ್ನು ನೀವು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಪಡೆಯಬಹುದು. ಇನ್ನು ಈ ಪಾಠದಿಂದ ಬರುವಂತಹ 3 ಮತ್ತು 4 ಅಂಕಗಳ ಪ್ರಶ್ನೆಗಳ ಬಗ್ಗೆ ನೋಡೋಣ. ಮೊದಲನೇ ಪ್ರಶ್ನೆ, गिल्लू के कार्यकलाप के बारे में लिखिए. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ನಿಮ್ಮ ಉತ್ತರ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಇರಬೇಕು. लेखिका का ध्यान आकर्षित करने के लिए गिल्लू उनके पैर तक आकर सर से पर्दे पर चढ़ जाता और फिर उसी तेजी से उतरता. लेखिका को चौंकाने के लिए कभी फूलदान के फूलों में, कभी पर्दे की चुन्नट में और कभी सोनजूही की पत्तियों में छिप जाता था. जब लेखिका लिखने के लिए बैठती तब लिफाफे में बंद होकर मेज पर दीवार के सहारे खड़ा रहकर उनका कार्यकलाप देखते रहता. दिन भर बाहर गिलहरियों के साथ उछलता कूदता और ठीक 4 बजे लौटकर झूला झूलता. लेखिका के थाली के पास बैठकर बड़ी सफाई से एक एक चावल उठाकर खाता. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ನಿಮ್ಮ ಉತ್ತರ ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಇರಬೇಕು. ಇನ್ನ ಮತ್ತೊಂದು ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡೋಣ. गिल्लू के प्रति महादेवी वर्मा जी की ममता का वर्णन कीजिए. उत्तर, महादेवी वर्मा जी घायल गिलहरी के बच्चे को उठाकर अपने कमरे में लाती हैं. उसका उपचार करके उसके प्राण बचाती हैं. उसे गिल्लू नाम देकर उसे रहने के लिए एक छोटी सी टोकरी खिड़की के पास लटकाती हैं. जब लेखिका लिखने के लिए बैठती तब गिल्लू को अपने मेज पर बिठाकर रखती हैं. खाना खाते समय उसे अपने पास बिठाती हैं. घर में पले कुत्ते बिल्लियों से बचाती हैं. गिल्लू के अंतिम समय में
हीटर जलाकर उसे उष्णता देने का प्रयत्न करती हैं। इन सारी बातों में गिल्लू के प्रति महादेवी वर्मा जी की ममता ಸ್ಪಷ್ಟ ರೂಪ ಸೆ ನಜರ್ ಆತಿ ಹೈ. ಈ ರೀತಿಯಾದ ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ನೀವು ಉತ್ತರವನ್ನ ನೀಡಬೇಕು. ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳೇ, ಈ ಒಂದು ವಿಡಿಯೋದಿಂದ ನಿಮಗೆ ಏನಾದರೂ ಉಪಯೋಗವಾಗಿದೆ ಅಂತ ಭಾವಿಸ್ತೀನಿ. ಈ ಒಂದು ವಿಡಿಯೋವನ್ನು ನೋಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಿಮಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು.